तो आइए दोस्तों मिलवाने जा रहे हैं एक ऐसे व्यक्ति से। गजब गजब के लोग बाजग में, स्वार्थ भइल समाज हो। दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर हो, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। हो हो क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छा।